यूएस की इंटेलिजेंस बोल रही है कि यार ये आसिम मुनीर जो है इसके ऊपर एक बहुत बड़ा रेड फ्लैग है, ये बड़ा बदमाश है क्योंकि ये डबल क्रॉस करता है। और कहानी में नया ट्विस्ट आ चुका है इस वक्त। फेवरेट फील्ड मार्शल के ऊपर जो है वो शक किया जा रहा है। अब वही फेवरेट फील्ड मार्शल जिसको पूरा पाकिस्तान जानता है कि ये एक डिसीवर है, क्योंकि फौज ने खुद इसका नाम धोखेबाज डिसीवर जब ये मेजर था उस वक्त से रखा हुआ है। तो इस किस्म के एनालिसिस भी चल रहे हैं, क्योंकि फील्ड मार्शल साहब गए थे तेहरान जी, और मैंने कल के प्रोग्राम में आपसे ये कहा था कि 2-3 दिन लग गए वहां। उन्होंने सारे जो मेजर स्टेक होल्डर्स थे उनसे मुलाकात की। अब मुझे तो नहीं पता कि वहां बातें क्या हुई, मगर ईरान जो है वो हमारा एक ब्रदर इस्लामी मुल्क है। आसिम मुनीर के बारे में फॉक्स न्यूज ने कहा, मैं नहीं कह रहा, कि डीप इंटेलिजेंस टाइज हैं उसकी इरानियन रिपब्लिकन गार्ड कोर के साथ। मतलब डिसीवर हमें धोखा दे रहा है, वो ये कहना चाह रहे हैं, इसका मतलब है हुआ ये एक बड़ा वाकया है। अमेरिकी सदर ने दावा किया कि ईरानी परचम वाले एक कार्गो जहाज को रोककर उसे तहवील में ले लिया है। ये वो भेड़िया है, ये कभी भी किसी की तरफ मुड़ जाएगा, तो इसको आपने बड़ा केयरफुली गेज करना है। ये ट्रेचरस किस्म के लोग हैं, ये लोग ठीक नहीं है, इनसे बात नहीं हो सकती है क्योंकि ये बेईमान लोग हैं। हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का एपी ज्ञान चैनल पे। तो फ्रेंड्स, आज की वीडियो काफी इंटरेस्टिंग है, क्योंकि बीते कुछ महीनों से जिस तरह से आसिम मुनीर को अमेरिका ने, मेनली ट्रंप ने जो आसिम मुनीर का गुणगान गाना शुरू किया और इवन की पाकिस्तान को आए दिन ट्वीट करके प्रेज करना शुरू किया, और यही ट्रंप है जिसने अपने पहले टर्म में पाकिस्तान को बाकायदा ट्वीट करके दुनिया के सामने पाकिस्तान और पाकिस्तानियों को धोखेबाज बोला कि पाकिस्तान ने एक तरफ तो पाकिस्तान ने अमेरिका से पैसे लेकर के तालिबान के खिलाफ अमेरिका को सपोर्ट और तालिबान को रोकने, उससे लड़ने की बात की, लेकिन दूसरी तरफ अंदर खाते तालिबान को पाकिस्तान सपोर्ट करता रहा। तो फिर ऐसे पाकिस्तान के आर्मी चीफ और अब सीडीएफ आसिम मुनीर को एक तरह से पाकिस्तान के अंदर बहुत बड़ा हीरो बनाया, और इवन अभी जो ईरान अमेरिका युद्ध चल रहा है उसमें मुनीर को बकौल पाकिस्तानी मीडिया मीडिएटर भी बनाया ईरान अमेरिका युद्ध के बीच में। लेकिन अब क्योंकि ईरान अमेरिका युद्ध रुक नहीं रहा और साथ ही अमेरिकन मीडिया में अब मुनीर पर कुछ बातें भी शुरू हो गई है, तो आइए देखते हैं आज की इस लेटेस्ट वीडियो को। और कहानी में नया ट्विस्ट आ चुका है इस वक्त। फेवरेट फील्ड मार्शल के ऊपर जो है वो शक किया जा रहा है। अब वही फेवरेट फील्ड मार्शल जिसको पूरा पाकिस्तान जानता है कि ये एक डिसीवर है, क्योंकि फौज ने खुद इसका नाम धोखेबाज डिसीवर जब ये मेजर था उस वक्त से रखा हुआ है। तो डिसीवर के ऊपर शक का इजहार किया जा रहा है किस जानिब से? अमेरिका की जानिब से, जहां पे सदर ट्रंप ने उनको फेवरेट फील्ड मार्शल कहा। आज का सवाल सीधा सा है और बहुत खतरनाक है कि क्या पाकिस्तान का सबसे ज्यादा ताकतवर तरीन आदमी, पावरफुल आदमी आसिम मुनीर यजीद वक्त अब बैनुल-अक़वामी लेवल के ऊपर, इंटरनेशनल लेवल के ऊपर जो है वो अपना एतमाद खो रहा है, जो कि उसने सदर ट्रंप के खानदान से अपनी पाकिस्तान के खर्चे के ऊपर डीलें करके और पाकिस्तान के खर्चे के ऊपर लॉबिंग करके हासिल किया। क्योंकि जो ईरान में हुआ है वो सिर्फ स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ बंद होने का मसला नहीं है, ये इंपॉर्टेंट बात है। ईरान में जो कहानी चल रही है वो उससे बहुत ज्यादा बड़ी है। ये पावर का सिग्नल है कि पावर किसके पास है। जानी, जो तुम ड्रामे कर रहे हो, तुम जाके जिनसे सौदे कर रहे हो, क्या उनके पास पावर है या पावर कहीं और जो है? जिस तरह पाकिस्तान में पावर के ऊपर कब्जा असल में जीएचक्यू का है, तो इसी तरह ईरान में अब पावर के ऊपर किसका कब्जा है उसका सिग्नल दिया गया है स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ को, सदर ट्रंप का मुंह बंद करके एक दफा फिर। अब बात यह है कि मुनीर मिस्त्री की औकात नहीं है डाकिये से ज्यादा बढ़ के कि उसको सिग्नल दिया जा सके डिसीवर को। ईरान ने वॉशिंगटन डीसी को सिग्नल दिया, और अगर आप समझ रहे हैं कि ईरान में असल पावर जो है वो किसके पास है, तो आप समझ जाइए कि पाकिस्तान के लिए आगे अब क्या होने वाला है। क्योंकि पावर अगर आसिम मुनीर के पास जिस तरह पाकिस्तान में है, तो वहां भी अब फौज ने उसके ऊपर एक मोज़ैक कमांड, मैं आपको मुसलसल वॉर रिपोर्ट में बताता रहा हूं कि ईरान में डिसेंट्रलाइज्ड कमांड के जरिए मुख्तलिफ जो है इंडिपेंडेंट फाइटिंग कैपेबिलिटी उन्होंने पिछले 20-25 साल 30 साल लगा के बनाई है।
اور جب تک وہ سارے ایک بات کے اوپر راضی نہیں ہوں گے, متفق نہیں ہوں گے, سہمت نہیں ہوں گے, اس وقت تک تہران میں جا کے سودا منیرہ مستری نہیں کر سکتا. لیکن منیرہ مستری کے اوپر جو سوالات اٹھ رہے ہیں وہ بہت زیادہ امپورٹنٹ ہے. اور آپ دیکھیں کہ صدر ٹرمپ ایران کے سپریم لیڈر بن کے انہوں نے اگلا اعلان کیا کہ جی ایران has just announced that the Strait of Iran is fully open and ready for full passage. واہ جی واہ اشکے, جی کس لیے کیا؟ کیونکہ جانی فیورٹ فیلڈ مارشل نے کہا تھا کہ سر جی آل اوکے ہے, کر دیں اناؤنسمنٹ اس نے کر دی. لیکن ایران کے اندر جب اناؤنسمنٹ کے بعد کہ اسٹریٹ آف ہرمز اوپن ہے اور کروائی بھی صدر ٹرمپ سے, ٹھیک ہے, تو ایرانین ریپبلکن گارڈ کور جو ریولیوشنری گارڈز ہیں, پاسداران انقلاب ہیں, وہ گیم کے اندر انٹر ہوئے اور انہوں نے کہا کہ سالوں کوئی شپ بھی نہیں جائے گی کسی بھی نیشنلٹی کی. پہلے پاکستانیوں کی جا رہی تھی نا, وہ بھی نہیں جائے گی, کوئی بھی نہیں جائیں گے. انہوں نے اگلے دن یہ جو ہے وہ اسٹریٹ آف ہرمز کو دوبارہ بند کر دیا. عاصم منیر کے کہنے کے اوپر ٹرمپ نے پیغام دیا اور ٹرمپ کے منہ کے اوپر جو ہے وہ چپیڑ پار گئی. ظاہری بات ہے امبیرسمنٹ ہوئی نا جی. تو اب بڑا کلیئر ہے کہ امریکہ کے لیے فیورٹ فیلڈ مارشل کی جو حیثیت ہے وہ ڈاؤٹ فل ہو گئی ہے. یہاں پہ اصلی کہانی شروع ہوتی ہے. عاصم منیر جو ہے اس کو کہا جا رہا ہے کہ بھائی وہ میڈیٹر ہے, ٹھیک ہے. اب پرابلم کیا ہے؟ پرابلم یہ ہے کہ رپورٹس آ رہی ہیں, کہاں سے آ رہی ہیں؟ فاکس نیوز. آپ دیکھ لیں, وہ یہاں پہ آ کے کہہ رہا ہے کہ عاصم منیر کے بارے میں فاکس نیوز نے کہا ہے, میں نہیں کہہ رہا, کہ ڈیپ انٹیلیجنس ٹائز ہیں اس کی ایرانین ریپبلکن گارڈ کور کے ساتھ. مطلب ڈسیور ہمیں دھوکہ دے رہا ہے, وہ یہ کہنا چاہ رہے ہیں, اس کا مطلب ہے. اور تو کوئی بات مجھے تو سمجھ نہیں آتی. وہ کہنا چاہ رہے ہیں کہ ڈسیور ساڑھے نال گیم پا رہے ہیں. لیکن کہانی اصل یہ ہے کہ فاکس نیوز نے جو ہیڈ لائن لگائی ہے, انہوں نے کہا کہ ٹرمپس فیورٹ فیلڈ مارشل ہو از پاکستان's powerful army chief Asim Munir with deep intel ties. Asim Munir built ties with Iran's IRGC and intelligence apparatus while serving as Pakistan's military intelligence chief. اس کے اوپر اب کھل کے بات چیت کی جا رہی ہے کہ یار عاصم منیر کی لائلٹی جو ہے وہ اصل میں کس کے ساتھ ہے. اب یہ میسو ریڈ فلیگ جو ہے اس کو ریز کر دیا گیا ہے امریکن کنزرویٹو اسٹیبلشمنٹ کی طرف سے. عاصم منیر کے اوپر ڈسیور جس کو ہم آپ کو اتنے عرصے سے بتا رہے ہیں, ریڈ فلیگ ریز ہو گیا ہے, یہ کنفرم ہے بات. اب اس پوائنٹ کو پلیز سمجھیے گا. اور اس کا اگر آپ پرانے لنکس اس کے دیکھیں تو اسی سسٹم کے ساتھ جسے امریکہ ڈیل کر رہا ہے, یہ بندہ اپنے آپ کو میڈیٹر پوزیشن اس نے کر لیا, ٹھیک ہے, اور اس کے پرانے لنکس بھی ایران کے ساتھ موجود ہیں, بڑے گہرے لنک موجود ہیں. انہی لنکس کی وجہ سے امریکہ جو ہے وہ ڈیلنگ کر رہا ہے اس کے ذریعے. بیوقوف تو نہیں ہے نا کہ فیورٹ فیلڈ مارشل اوور نائٹ بات کر رہے ہیں. نیوٹرل میڈیٹر کیا یہ ہے؟ امریکہ میں یہ سوال کیا جا رہا ہے کہ کیا بندہ نیوٹرل ہے واقعی, یا چائنا کے ساتھ ملا ہوا ہے, یا ایران کو اپنا سسرال اس نے سمجھا ہوا ہے, یا دونوں طرف گیم کھیل رہا ہے. اب یہ سوال اٹھنا شروع ہو گئے. اس لیے یو ایس انٹیلیجنس سرکلز نے اس کو فلیگ کیا ہے. بات سمجھیں, جب فاکس نیوز لکھ رہا ہے نا, یہ خبر چھپوائی گئی ہے کہ پاکستان کا آرمی چیف لائبلٹی بن سکتا ہے ٹرمپ کو. اب بتایا جا رہا ہے